श्रीलक्ष्मीनारायणहृदयस्तोत्रम् अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्रमन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीलक्ष्मीनारायणो देवता। ॐ बीजं नमः शक्तिः नारायणायेति कीलकं श्रीलक्ष्मीनारायण प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ नारायणः परं ज्योतिरिति अंगुष्ठाभ्यां नमः। नारायणः परं ब्रह्मेति तर्जनीभ्यां नमः। नारायण परो देव इति मध्यमाभ्यां नमः। नारायण परं धामेति अनामिकाभ्यां नमः। नारायण परो धर्म इति कनिष्ठिकाभ्यां नमः। विश्वं नारायण इति करदलकरपृष्ठाभ्यां नमः। नारायणः परं ज्योतिरिति हृदयाय नमः। नारायणः परं ब्रह्मेति शिरसे स्वाहा। नारायण परो देव इति शिखायै वौषट्। नारायणः परं धामेति कवचाय हुम्। नारायण परो धर्म इति नेत्राभ्यां वौषट्। विश्वं नारायण इति अस्त्राय पट्। ॐ ऐन्द्राय दशदिशं ॐ नमः सुदर्शनाय सहस्राय सहस्राराय हुं पट् बध्नामि नमश्चक्राय स्वाहा इति प्रतिदिशं योज्यम्। अथ ध्यानम् उद्यदादित्यसङ्काशं पीतवासं चतुर्भुजं शङ्खचक्रगदापाणिं ध्यायेल्लक्ष्मीपतिं हरिं। त्रैलोक्याधारचक्रं तदुपरि कमठं तत्र चानन्तभोगी। तन्मध्ये भूमिपद्माङ्कुशशिखरदलं कर्णिकाभूतमेरुं। तत्रस्थं शान्तमूर्तिं मणिमयमकुटं कुण्डलोद्भासिताङ्गम्। लक्ष्मीनारायणाख्यं सरसिजनयनं सन्ततं चिन्तयामि। ॐ नारायणः परं ज्योतिरात्मा नारायणः परः। नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तु ते। नारायणः परो देवो धाता नारायणः परः। नारायणः परो धाता नारायण नमोऽस्तु ते। नारायणः परं धाम ध्यानं नारायणः परः। नारायण परो धर्मो नारायण नमोऽस्तु ते। नारायणः परो विद्यः विद्या नारायणः परः। विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तु ते। नारायणात् विधिर्जातो जातो नारायणात् भवः। जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तु ते। रविर्नारायणस्तेजः चन्द्रो नारायणो महः। वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तु ते। नारायण उपास्य स्यात् गुरुर्नारायणः परः। नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तु ते। नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं। सेव्यो नारायणः शुद्धो नारायण नमोऽस्तु ते। नारायणत्वमेवासीदकराख्ये हृदिस्थितः। प्रेरकः प्रेर्यमाणानां त्वया प्रेरितमानसः। त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनम्। नानोपासनमार्गाणां भवकृद्भावबोधकः। भावार्थकृद्भवातीतो भवसौख्यप्रदो मम। त्वन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं। त्वदधिष्ठानमात्रेण सा वै सर्वार्थकारिणी। त्वमेतां च पुरस्कृत्य सर्वकामान् प्रदर्शय। न मे त्वदन्यस्त्रातास्ति त्वदन्यन्न हि दैवतं। त्वदन्यं न हि जानामि पालकं पुण्यवर्धनम्। यावत् सांसारिको भावो मनस्थो भावनात्मकः तावत् सिद्धिर्भवेत् साध्या सर्वथा सर्वदा विभो। पापिनामहमेवाज्ञो दयालूनां त्वमग्रणीः।
दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये त्वयागं नैव सृष्टश्चेत् न स्यात् तव दयालुता आमयो बाणसृष्टश्चेत् औषधस्य वृथोदयः पापसङ्घपरिश्रान्तः पापात्मा पापरूपधृत् त्वदन्यः कोऽत्र पापेभ्यस्त्रातास्ति जगतीतले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव सेव्यश्च गुरुस्त्वमेव सर्वं मम देवदेव प्रार्थनादशकं चैव मूलाष्टकमतः परम् यः पठेत् शृणुयात् नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदम् लक्ष्मी हृदयकं स्तोत्रं यदि चेत् तद्विना कृतं तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मीकृद्यति सर्वदा एतत् संकल्पितं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं लक्ष्मी हृदयकं चैव तथा नारायणात्मकं जपेत्यः संकलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयम् आदौ जप्त्वा ततः परं लक्ष्मी हृदयकं स्तोत्रं जपेन्नारायणं पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीनुतिं जपेत् पुनर्नारायणं जाप्यं सङ्कलीकरणं भवेत् एवं मध्ये द्विवारेण जपेत् सङ्कलितं तु तत् लक्ष्मी हृदयकं स्तोत्रं सर्वकामप्रकाशितं तद्वज्जपादिकं कुर्यात् एतत् सङ्कलितं शुभं सर्वान् कामान् वाप्नोति आधिव्याधिभयं हरेत् गोप्यमेतत् सदा कुर्यान्न सर्वत्र प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रं प्राप्तं ब्रह्मादिकैः पुरा तस्मात् सर्वप्रयत्नेन गोपयेत् साधये सुधीये यत्रैतत् पुस्तकं तिष्ठेत् लक्ष्मीनारायणात्मकं भूतपैशाचवेतालभयं नैव तु सर्वदा लक्ष्मी हृदयकं प्रोक्तं विधिना साधयेत् सुधीः भृगुवारे च रात्रौ च पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वथा सर्वदा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपनात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्वतः अथ लक्ष्मीहृदयस्तोत्रम् अस्य श्रीमहालक्ष्मीहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्टुपादीनि नानाछन्दांसि आद्यादिश्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकम् आद्यादिमहालक्ष्मीप्रसादसिद्ध्यर्थं जपे विनियोगः ओं भार्गवर्षये नमः शिरसि ओं अनुष्टुपादिनानाछन्देभ्यो नमो मुखे ओं आद्यादिश्रीमहालक्ष्मीदेवतायै नमो हृदये ओं श्रीं बीजाय नमो गुह्ये ओं ह्रीं शक्तये नमः पादयोः ओं ऐं कीलकाय नमो नाभौ ओं विनियोगाय नमः सर्वाङ्गे ओं श्रीं मङ्गुष्टाभ्यां नमः ओं ह्रीं तर्जनीभ्यां नमः ओं ऐं मध्यमाभ्यां नमः ओं श्रीं अनामिकाभ्यां नमः ओं ह्रीं गणिट्टिकाभ्यां नमः ओं ऐं करदलकरपृष्ठाभ्यां नमः ओं श्रीं हृदयाय नमः ओं ह्रीं जुरसे स्वाहा ओं ऐं शिखायै वषट् ओं श्रीं कवचाय हुं ओं ह्रीं नेत्रत्रयाय वौषट् ओं ऐं वस्त्राय पट् ओं श्रीं ह्रीं ऐं इति दिग्बन्धः ध्यानम् हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यतपद्महस्ताम् उद्यच्छतर्कसदृशीं परमाङ्गसंस्थां ध्यायेद्विभीषणतपादयुगां च निद्रीं पीतवस्त्रां सुवर्णाङ्गीं पद्मास्तद्वयान्वितां लक्ष्मीं ध्यायेत्वेति मन्त्रेण स भवेत् पृथिवीपतिः लक्ष्मीं ध्यात्वेति मन्त्रेण स भवेत् पृथिवीपतिः
मातुलुङ्गं गदां केठं पाणौ पात्रं च बिभ्रति नागं लिङ्गं च योनिं च बिभ्रतिं चैव मूर्धनि इति ध्यात्वा मानसोपचारैः सम्पूज्य शङ्खचक्रगदा हस्ते शुभ्रवर्णे सुवासिनी मम देहि वरं लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिनी इति सम्प्रार्थ्य ॐ श्रीं ह्रीं ऐं महालक्ष्मी कमलधारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा इति मन्त्रं जप्त्वा पुनः पूर्ववत् हृदयादिषडङ्गन्यासं कृत्वा स्तोत्रं पठेत्। वन्दे लक्ष्मीं परमशिवमयीं शुद्धजाम्बूनदाभां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापुरं कनककलशं हेमपद्मं ददानौ आद्यां शक्तिं सकलजननीं विष्णुवामाङ्गसंस्थां श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमि लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्तिसाधनैकसुखावगां स्मरामि नित्यं देवेशि त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीं समस्तसम्पत्सुखदां मगाश्रियं समस्तसौभाग्यकरीं मगाश्रियं समस्तकल्याणकरीं मगाश्रियं भजाम्यहं ज्ञानकरीं मगाश्रियं विज्ञानसम्पत्सुखदां सनातनीं विचित्रवाग्भूतिकरीं मनोहराम् अनन्दसम्मोदसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियां समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभोक्तीश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यत्त्वत्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीगे दारिद्र्यदुःखौगतमोपहन्त्री तत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व दीनार्तिविच्छेदनकेतुभूतैः कृपाकटाक्षै अभिषिञ्च मां श्रीः अम्ब प्रसीद करुणासुदयाद्रदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहिमिमं कुरुष्व आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्री त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै क्षान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै धात्यै नमोऽस्तु धनधान्यसमृद्धितायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्तुतायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु शिवसिद्धसुपूजितायै धृत्यै नमोऽस्तुमितदुर्गजभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायिकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशनायै धात्यै नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यविदुःखहन्त्र्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्र्यै श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतितायै जयतु जयतु लक्ष्मी लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मसद्भामि वन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्गसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करी श्रीगे जयतु जयतु देवी देवसङ्गाभिपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाभा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये
यस्या कलाया कमलोद्भवाद्या रुद्राश्च चक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वेऽपि सशक्तयस्ते प्रभुत्वमाप्ताः परमाशुनस्ते निलेकनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरम् त्वया विलिखितव्यमेदिति तत्फलमाप्तये त्वया विलिखितव्यमेदिति पदफलप्राप्तये तदन्तरफले स्फुटं कमलवासिनी श्रीमिमां समर्पय समुद्रिकां सकलभाग्यसंसूचिकां कलयाते यथा देवी जीवन्ति सचराचराः तथा सम्पत्करे लक्ष्मी सर्वदा सम्प्रसीद मे यथा विष्णुध्रुवे नित्यं स्वकलां सन्न्यवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय सर्वसौख्यप्रदे देवि भक्तानामभयप्रदे अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशितां मुदास्तां मत्पाले परमपदलक्ष्मी स्फुटकला सदा वैकुण्ठश्रीनिवसतु कला मे नयनयोग वसेत् सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीर्वरकला श्रियश्वेतद्वीपे निवसतु कला मे स्वकरयोः तावन्नित्यं ममाङ्गेषु श्रीराब्धौ श्रीकला वसेत् सूर्याचन्द्रमसौ यावत् यावल्लक्ष्मीपतिस्नियाग सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता आद्यादिश्रीमहालक्ष्मी तत्कला मयि तिष्ठतु अज्ञानतिमिरम् अन्तुं शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु तत्कला मयि संस्थिता अलक्ष्मीम् अरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभायता वितनोतु मम श्रेयस्त्वत्कला मयि संस्थिता ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव भवदावेशभाग्यार्गो भाग्यवानस्मि भार्गवी त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते पुनासि मां त्वत्कलयैव यस्मात् अतः समागच्छ ममाकृतस्त्वं परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना मय्यच्युतेन प्रविशादि लक्ष्मीः श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः नारायणेन सगमां कृपादृष्ट्यावलोकय सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं ममागच्छ सन्निधिं वासुदेवेन सिकिता प्रसीद वरदा भव श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सुव्रते विष्णुना सहिते देवि जगन्मातः प्रसीद मे क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवा त्वत्कृपादृष्टिसुदया सततं मां विलोकय रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णहिरण्मये समागच्छ समागश्च स्थित्वा शुपनतो मम स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले प्रसन्ने कमले देवी प्रसन्नहृदया भव श्रीधरे श्रीमहाभूते तुदन्यस्तं मगानिधिं शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय वसुन्धरे श्रीवसुदे वसुधोऽग्नि कृपामये त्वत्कुक्षिगतसर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगदहेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय रसातलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय आविर्भव मनोवेगात् शीघ्रमागच्छ मे पुरः मा वत्सवैरिहेत्युक्त्वा कामं गौरिवरक्षमां देवि शीघ्रं समागच्छ धरणी गर्भसंस्थिते मातस्त्वत्भृत्य भृत्योगं मृगये त्वां कुतूहलात् उत्तिष्ठ जागृहि त्वं मे समुत्तिष्ठ सुजागृहि अक्षयान्येम कलशान् सुवर्णेन सुपूरितान् निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाकृतः समुन्नतान् न भूत्वा समाधेगिदरान्तरात् मत्सन्निधिं समागच्छ मदाकितकृपारसात्
प्रसीद श्रेयसां दोऽग्नी लक्ष्मीर्मे नयनाकृतः अत्रोपविश लक्ष्मीत्वं स्थिरा भव किरण्मयी सुस्थिरा भव सम्प्रीत्या प्रसीद वरदा भव आनीतां स्तुतता देवी निधीन्मे सम्प्रदर्शय अध्यक्षनेन सकसा दत्त्वा संरक्ष मां सदा मयि तिष्ठतता नित्यं यतेन्द्रादिषु तिष्ठसि अभयं कुरु मे देवी मगालक्ष्मीर्नमोऽस्तु ते समागच्छ मगालक्ष्मी शुद्धजाम्बूनदप्रभे प्रसीद पुरतस्थित्वा प्रणतं मां विलोकय लक्ष्मीर्भुवं गता भासि यत्र यत्र हिरण्मयी तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय क्रीडन्ती बहुधा भूमौ परिपूर्णकृपामयी मम मूर्धनि ते हस्तम् अविलम्बितमर्पय फलद्भाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिनी प्रसीद मे मगालक्ष्मी परिपूर्णमनोरथे अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समस्थिते वैभवैर्विविधैर्युक्तैः समागच्छ मुदान्विते समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा करुणारसनिष्यन्त नेत्रद्वयविलासिनी सन्निधस्व मगालक्ष्मी त्वत्पाणिं मम मस्तके करुणासुदया मां त्वम् अभिषिञ्च स्थिरं कुरु सर्वराजगृहे लक्ष्मी समागच्छ बलान्विते स्थित्वा शुपरतो मेऽद्य प्रसादेनाभयं कुरु सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय सर्वराजगृहे लक्ष्मी त्वत्कलामयि तिष्ठतु आद्यादिश्रीमगालक्ष्मी विष्णुवामाङ्गसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतं प्रसीद मे मगालक्ष्मी सुप्रसीद मगाशिवे अचला भव सम्प्रीत्या सुस्थिरा भव मद्गृहे यावत् तिष्ठन्ति वेदाश्च यावत् चन्द्रदिवाकरौ यावत् विष्णुश्च यावत् त्वं तावत् कुरु कृपां मयि चान्द्रीकला यथा शुक्ले वर्धते सा दिने दिने तथा दया ते मय्येव वर्धताम् अभिवर्धताम् यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठस्थिरं श्रीविष्णुना सग योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठस्थिरं श्रीविष्णुना सग नारायणस्य हृदये भवति यथास्ते नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते नारायणस्त्वमपि नित्यमुभौ तथैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयान्वितौ श्रीये विज्ञानवृत्तिं हृदये कुरु श्रीये सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीये दयासुवृद्धिं कुरु तां मयि श्रीये सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीये नमां त्यजेताश्रितकल्पवल्ली सद्भक्तचिन्तामणिकामधेनो विश्वस्य मातर्भव सुप्रसन्ना गृहे कलत्रेषु च पुत्रवर्गे आद्यादिमाये त्वमजाण्डबीजं त्वमेव साकारनिराकृतिस्त्वं त्वया धृताश्चाब्दभवाण्डकङ्गात् चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव श्रोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम् अम्ब त्वत्पत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरं भवतीं शरणं गत्वा कृतार्थास्य पुरातनाः इति सञ्चिन्त्य मनसा त्वामगं शरणं व्रजे अनन्तानित्यसुखिनः त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्धि देवि त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यपि क्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यगो त्वदधीनस्त्वकं मातः त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामस्यात् तावत् देहि दयानिधि क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना न जीवन्ति गजलजा जलं त्यक्त्वा जलग्रहाः यथा हि पुत्रवात्सल्या जननी प्रश्नुतस्तनी
वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला यदि स्यां तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामकी दयापयोदरस्तन्यका सुधापि अपि सिञ्च मां मुग्योणकुण्डलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांसूनां वृट्टिबिन्दूनां दोषाणां च न मे मतिः पापिनामहमेवाग्र्यो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव गोत्र जगत्त्रये विधिनागं न सृष्टश्चेत् न स्यात् तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेत् औषधस्य वृथोदयगा कृपामदग्रजा किं ते अहं किं वा तदग्रजः विचार्य देहि मे वित्तं तव देवि दयानिधे मातापिता त्वं गुरुसद्गतिश्रीः त्वमेव सज्जीवनकेतुभूता अन्यं न मन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्ये आद्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना विशुद्धविज्ञानसुखैकदोग्ध्री अज्ञानहन्त्री त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्री भव सुप्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं स्पष्टसुवाक्प्रदायिनी ममेकजिह्वाग्रसुरङ्गनर्तकी भव प्रसन्ना वदने च मे श्रीः समस्तसम्पत्सु विराजमाना समस्तवेदश्च भासमाना विष्णुप्रिये त्वं भव दीप्यमाना वाग्देवता मे नयने प्रसन्ना सर्वप्रदर्शे सकलार्थदे त्वं प्रभासु लावण्यदयाप्रदोग्री सुवर्णदे त्वं सुमुखी भव श्रीः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वात्तदा सर्वजगत्प्रसूतिः सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री सर्वोन्नता त्वं सुमुखी भव श्रीः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणी समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनी हिरण्मयी मे नयने प्रसन्ना देवी प्रसीद दयनीयतमाय मह्यं देवादिनाथ भवदेवगणाभिवन्द्ये मातस्तत्रैव भव सन्निहितो दृशोर्मे पत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना मावत्सभैरभयदानवरोर्पितस्ते मौलौ ममेति मयि दीनदयानुकम्पे मातः समर्पय मुदा करुणाकटाक्षं माङ्गल्यबीजमिगणसृज जन्म मातः कटाक्षय कामदुक्तवर्मणस्तु चिन्तामणिः करस्सुरतरुः सदा नवनिधिस्त्वमेवेन्दिरे भवे तव दया रसो मम रसायनं चान्वगम् सुखं तव कला निधिर्विविधवाञ्छितार्थप्रदम् यथा रसस्पर्शनतोऽयमोऽपि सुवर्णता स्यात् कमले तथा ते कटाक्षसंस्पर्शनतो जनानाम् अमङ्गलानामभिमङ्गलत्वं ध्येयेति नास्तीति वच प्रवेशात् भीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अतः सदास्मिन्न भयप्रदा त्वं सगैव पत्या मयि सन्निधेहि कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरम्या श्रीस्ते कलामयि रसेन रसायनेन अस्तां यतो मम शिरः करदृष्टिपादः पृष्ठाः सुवर्णवपुषस्थिरजङ्गमास्युः अद्यादिविष्णोस्थिरधर्मपत्नी त्वमेव पत्या मयि सन्निधेहि आद्यादिलक्ष्मीस्त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेद्यः सराज्यलक्ष्मीम् अचलां तनोति महादरिद्रोऽपि भवेत् धनाढ्यः तदन्वये श्रीश्रतां प्रयाति यस्य स्मरणमात्रेण तुष्टा स्यात् विष्णुवल्लभा तस्याभीष्टं ददत्याशुतं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदं जपः पञ्चसहस्रं तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वा नरो भक्तिसमन्वितः यः पठेत् शृणुयात्वापि स याति परमां श्रियं महालक्ष्मीं समुद्दिश्य निशिभार्गववासरे
ಇದಂ ಸ್ವೀಕೃತಯಂ ಜಪ್ತ್ವಾ ಪಂಚವಾರಂ ಧಣಿ ಭವೇತ್ ಅನೇನ ಹೃದಯೇನ್ನಾಣ್ಣಂ ಗರ್ಭಿಣ್ಯಾ ಅಭಿಮಂತ್ರಿತಂ ದದಾತಿ ತತ್ಕುಲೇ ಪುತ್ರೋ ಜಾಯತೆ ಶ್ರೀಪತಿ ಸ್ವಯಂ ನರೇಣ ವಾತವಾನಾರ್ಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ಹೃದಯ ಮಂತ್ರಿತೆ ಜಳೇ ಪೀತೆ ಚ ತದ್ವಂಶೇ ಮಂದಭಾಗ್ಯೋ ನ ಜಾಯತೆ ಯ ಆಶ್ವಿನೇ ಮಾಸಿ ಚ ಶುಕ್ಲಪಕ್ಷೇ ನಮೋತ್ಸವೇ ಸನ್ನಿಹಿತೆ ಸುಭಕ್ತ್ಯಾ ಪಠೇತ್ ತಥೈಕೋತ್ತರವಾರವೃದ್ಧ್ಯಾ ಲಭೇತ್ ಸ ಸೌವರ್ಣಮಯೀಂ ಸುವೃಷ್ಟಿಂ ಯ ಏಕಭಕ್ತೋನ್ವಹಮೇಕವರ್ಷಂ ವಿಶುದ್ಧಶ್ರೀ ಸಪ್ತದಿವಾರಜಾಪಿ ಸಮಂದಭಾಗ್ಯೋಪಿ ರಮಾಕಟಾಕ್ಷಾತ್ ಭವೇತ್ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಶತಾಧಿಕಶ್ರೀಗೆ ಶ್ರೀಶಾಂಘ್ರಿಭಕ್ತಿಂ ಹರಿದಾಸದಾಸ್ಯಂ ಪ್ರಸನ್ನಮಂತ್ರಾರ್ಥದೃಢೈಕನಿಷ್ಠಾಂ ಗುರೋಸ್ಮೃತಿಂ ನಿರ್ಮಲಬೋಧವೃದ್ಧಿಂ ಪ್ರದೇಹಿ ಮಾತಃ ಪರಮಂ ಪದಂ ಶ್ರೀಗೆ ಪೃಥ್ವೀಪತಿತ್ವಂ ಪುರುಷೋತ್ತಮತ್ವಂ ವಿಭೂತಿವಾಸಂ ವಿವಿಧಾರ್ಥಸಿದ್ಧಿಂ ಸಂಪೂರ್ಣಕೀರ್ತಿಂ ಭಗುವರ್ಷಭೋಗಂ ಪ್ರದೇಹಿ ಮೇ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪುನಃ ಪುನಸ್ತ್ವಂ ವಾದಾರ್ಥಸಿದ್ಧಿಂ ಭಗುಲೋಕವಶ್ಯಂ ವಯಸ್ಥಿರಸ್ತ್ವಂ ಲಲನಾಸು ಭೋಗಂ ಪೌತ್ರಾದಿಲಬ್ಧಿಂ ಸಕಲಾರ್ಥಸಿದ್ಧಿಂ ಪ್ರದೇಹಿ ಮೇ ಭಾರ್ಗವಿ ಜನ್ಮ ಜನ್ಮಣಿ ಸುವರ್ಣವೃದ್ಧಿಂ ಕುರು ಮೇ ಗೃಹೇ ಶ್ರೀಗೆ ಸುಧಾನ್ಯವೃದ್ಧಿಂ ಕುರು ಮೇ ಗೃಹೇ ಶ್ರೀಗೆ ಕಲ್ಯಾಣವೃದ್ಧಿಂ ಕುರು ಮೇ ಗೃಹೇ ಶ್ರೀಗೆ ವಿಭೂತಿವೃದ್ಧಿಂ ಕುರು ಮೇ ಗೃಹೇ ಶ್ರೀಗೆ ಧ್ಯಾಯೇ ಲಕ್ಷ್ಮೀಂ ಪ್ರಹಸಿತಮುಖೀಂ ಕೋಟಿಬಾಳಾರ್ಕಭಾಸಾಂ ವಿದ್ಯುತ್ವರ್ಣಾಂ ಬರವರಧರಾಂ ಭೂಷಣಾಢ್ಯಾಂ ಸುಶೋಭಾಂ ಬೀಜಾಪೂರಂ ಸರಸಿಜಯುಗಂ ಬಿಭ್ರತಿಂ ಸ್ವರ್ಣಪಾತ್ರಂ ಭರ್ತ್ರಾಯುಕ್ತಾ ಮುಗುರಭಯದಾಂ ಮಹ್ಯಮಪ್ಯಚ್ಯುತಶ್ರೀಗೆ ಗುಹ್ಯಾದಿಗುಹ್ಯಗೋಪ್ತ್ರಿತ್ವಂ ಗೃಗಾಣಾಸ್ಮತ್ಕೃತಂ ಜಪಂ ಸಿದ್ಧಿರ್ಭವತು ಮೇ ದೇವಿ ತತ್ಪ್ರಸಾದಾನ್ಮಯಿ ಸ್ಥಿತಾ इति श्री अथर्वणरहस्ये श्रीलक्ष्मीहृदयस्तोत्रं सम्पूर्णम्।